तो जय जोहार संगवारी हो, मोर नाम है पिंटू और आप मन देखत हो पटेल इलेक्ट्रॉनिक्स सीजी चैनल। तो चला एलईडी बल्ब ला कैसे रिपेयरिंग करना है, ओला आज ये वीडियो में बताबो। तो चलथन संगवारी हो, एलईडी बल्ब ला पहले चेक कर लेथन कि ये सही है धुन नहीं है। तो संगवारी हो, हमर एक ठक बल्ब ब्लिंकिंग करत है और एक ठक बल्ब हमर पूरा बंद है। तो आप मन ला बताबो और रिपेयरिंग करके सिखाबो। तो चलो चलथन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि ये बल्ब हमर पूरा बंद हेवय, ये हमर जर नहीं पात हे और ये बल्ब हमर ब्लिंकिंग करत हे, आप मन भी देख सकत हो। तो चला एला चेक करथन कि ये काबर ब्लिंकिंग करत हे, कैसे ब्लिंकिंग करत हे। तो संगवारी हो, हल्का हल्का एला ठोंक के खोल लू आप मन भी। तो संगवारी हो, चलथन कि एम का प्रॉब्लम है और ये देखथन और रिपेयरिंग करथन। तो संगवारी हो, हमर बल्ब है दे ब्लिंकिंग करत हे। अब एला बारी बारी से हर लट्टू ला चेक करना है, ऐसे करके, ऐसे करके संगवारी हो, हर लट्टू ला चेक करना है कि सप्लाई आत कि नहीं आत है, ओला देखना है। तो ऐसे ही चेक करना है संगवारी हो। अब मैं बटन चालू करके चेक कर लेता हूँ कि कौन सा लाइट प्रॉब्लम है। तो आप मन देख सकत हो कि मैं चेक करत हूँ। तो संगवारी हो, हमर ये लाइट ह वो रहिसे, ओखर नाम से ब्लिंकिंग करत रहिसे। तो चलो एला आप मन एला सोल्डरिंग करके भी बना सकत हो, चाहत हो तो एमा लाइट भी लगा सकत हो। संगवारी हो, यही लाइट ला हमन निकालबो और सोल्डरिंग करबो, आप मन भी देख सकत हो। कि ये वाला लाइट हमर फाल्ट है संगवारी हो। अब एला उखाड़ लेथन। तो संगवारी हो, मैं जेन लट्टू निकाले हूँ, वो लट्टू ला सोल्डरिंग कर लेथन। ये हमर सोल्डरिंग मैं कर चुके हूँ संगवारी हो। आप मन भी ऐसे करके अपने एलईडी बल्ब ला बना सकत हो। अब चला देखथन कि यह चल पात है कि नहीं पात है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, जो बल्ब हम रिपेयरिंग करे हन, वो बन चुके हैं। आप मन ला कैमरा में ब्लिंकिंग लगत होही कि ब्लिंकिंग करत है, लेकिन संगवारी हो, ये बिल्कुल ब्लिंकिंग नहीं करत है। यह सक्सेसफुल हमर बन चुके हैं। तो चला अब दूसरा बल्ब ला देखथन, तो एला फिटिंग कर लेथन। तो संगवारी हो, ये लट्टू हमर पूरा रिपेयरिंग हो चुके है। अब चला एला चेक करथन और साइड में रखथन। संगवारी हो, ये बल्ब हमर पूरा रिपेयरिंग मैं कर चुके हूँ। आप मन भी रिपेयरिंग कर सकत हो, मैं जैसे करे हूँ वैसे वीडियो देख के। तो चला दूसरा बल्ब ला चेक करथन। तो संगवारी हो, ये हमर जो है वो बिल्कुल नहीं जल पात है, तो एला भी चेक करथन, यह जल काबर नहीं पात है, का प्रॉब्लम है। तो संगवारी हो, हल्का हल्का दिखत होही कि आप मन ला जलत, तो चला एला भी चेक करथन कि जल पात कि नहीं पात है। तो संगवारी हो, जैसे मैं बोले रहे हूँ, पहली लट्टू जो बनाए हन, जैसे मैं बोले रहे हूँ वैसे ही चेक करना है संगवारी हो सभी लट्टू ला। पहली तो हमन ला जो ड्राइवर से दो तार निकले है, वो तार ला पहले चेक कर लेथन कि चट से बजत होही तो ठीक है, और चट से नहीं बजत होही तो फिर बेकार है, जो सप्लाई नहीं आ पात है। तो एला पहली चेक कर लेना है। तो संगवारी हो, ये हमर ड्राइवर कोती के सप्लाई बिल्कुल सही है। तो फाल्ट हमर लट्टू में है, तो लट्टू चेक करथन संगवारी हो। आप मन भी ऐसे ही चेक कर लू, तो ऐसे ही चेक कर लू। अब चेक करथन एला। आप मन नॉर्मल तार से ही भी चेक कर सकत हो संगवारी हो, ऐसे ही तार लेके ऐसे करके भी चेक कर सकत हो। तो चलो चेक करथन एला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि हमर जो ये वाला लाइट में भी प्रॉब्लम है, ये वाला लाइट में ही प्रॉब्लम है। अब जल गे, तो एला ही रिपेयरिंग करथन। तो संगवारी हो, चला ये वाला लट्टू ल भी टोल लेथन, जैसे मैं हा जो पहली लट्टू ल बनाए हूँ वैसे ही एला भी टोल लेथन। आप मन भी ऐसे ही टोल लू, ध्यान से संगवारी हो, आराम से करहू। एला ऐसे टोल लो, जैसे मैं टोरे हूँ, देख लो आप मन भी। मैं एला थोड़ा साफ कर दो। संगवारी हो, आप मन चाहत हो तो ये वाला लट्टू भी डाल सकत हो और येला सोल्डरिंग करके भी बना सकत हो। तो चला चलथन, आप मन ला एक लाइट लगा के दिखाबो कि लाइट जल पात कि नहीं जल पात हे। संगवारी हो, हमर ये छोटा वाला लाइट ह बिल्कुल काम कर लिस, लेकिन एला रखे के कोई जुगाड़ नहीं है, ओखर नाम से सोल्डरिंग कर लेथन। चला संगवारी हो, एला जैसे सोल्डरिंग करे रहेन वैसे ही सोल्डरिंग कर लेथन एला भी। आप मन भी ऐसे ही सोल्डरिंग कर लू संगवारी। बस आप मन ला ऐसे ही सोल्डरिंग कर लेना थोड़ा से, फिर आप मन के एलईडी लाइट ह घरे में बना सकत हो। संगवारी हो, मैं भी सक्सेसफुल बल्ब रिपेयरिंग कर चुके हूँ, आप मन भी ऐसे बल्ब रिपेयरिंग कर लू। संगवारी हो, यह कैमरा में झिलमिलावत हे, लेकिन सामने से बिल्कुल क्लियर है। तो एला लगाथन। आप मन सोचत हो कि ये ब्लैकिंग करत बनाए से पहली भी, तो संगवारी हो, ये गलत है कि ये कैमरा में जो दिखत हो ब्लैकिंग ही दिखी, ऐसे नहीं दिखे। तो संगवारी हो, हमन कंप्लीट दो ठक लट्टू रिपेयरिंग कर चुके हन। आप मन भी ऐसे वीडियो देख देख के रिपेयरिंग करना सीख जाओ संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमारी वीडियो अच्छा लगी तो लाइक करू और सब्सक्राइब कर दू।